कह के पीट दिया माल के मोहल्ला में। अरे यार ये क्या कर लिए है, गोड़ हाथ को क्या हुआ भाई, बताओ क्या हुआ? अरे क्या बताएं यार, मालवा से मिलने गए थे ना रतिया। अरे यार मलबा जा मिलल गनी त मलबा से मिलल गनी त की होलो जा, कुछ होलो की है, कैसे की हो? उन्हें पकड़ा गए, सरकारी मार पड़ गया, सब मिलके कूट दिया। देख यार हमरा सही सही बात डिटेल से बताओ की होलो या नहीं होलो, कुछ सुर में थोड़ा बताओ न, गाना गा के बताओ न जी की होलो। चढ़े के त चढ़ गए फान के दुतला में। हाँ रे जब चढ़े के होलो चढ़े गनी दुतला में, ओकर बाद की होलो, ओकर बाद चढ़िए कुछ दिक्कत होले? चोर कह के पीट दी। अच्छा रे ई बात है, चोर करके तोरा पीट देलको। अच्छा केजा पीटलको तोरा चोर कहा के? माल के मोहल्ला में। अच्छा जो दोकर मोहल्ला में जब पीट देलको तोरा, तोरा भागल हो जैसे नहीं जालो, वहाँ तोरा भागल नहीं जालो जैसे छोड़ा तोरा। अरे त गोड़वा स्लिप किया नाला में। अच्छा गोड़बा स्लिप कर गलो नाला में न। अरे अगल बगल में कुछ जानलो नहीं न, कोई जानलो अगल बगल में नहीं न तो दिक्कत हो जतो। अगल बगल पूरा हो गया शोर रे। अरे धा तेरी के अगल बगल शोर हो गलो आय तोरी के, अब की हो तो कुछ कहबो कलको अगल बगल वाला की आय? कहने लगा घर में घुस गया चोर रे। अच्छा काल का चोर घुस गए, अब की करमी गुंजन भाई, अब की करमी? करेंगे भजन अब रात दिन शिवाला में। अच्छा गुंजन बताओ लभरवा से मिलल हम दोबारा जमीन हो आए जमी की नहीं वो दोबारा मिलल तू? घर से मिलने न जाएंगे दोबारा। अरे की हो दोबारा नहीं जमी? अच्छा की बताओ मरिया तोरा मरल को लाते कौची कौची से मरल को मरिया बताओ पहले। झाड़ू से मारा कोई लाठी से मारा। अच्छा भाई पहले ही बताओ कि तोरा साथी अमन गुंजन गए तो ओकरो के कुछ कैल करे, ओकरो कुछ होलै? मन गुंजन पड़ गया आज रात पाला में। तब भैया लोग वीडियो अच्छा लग रहा है तो वीडियो के लाइक शेयर कर दो, और चैनल पर नया है तो चैनल के सब्सक्राइब करें। धन्यवाद, फिर मिलबो अगले वीडियो के साथ।